براءة من الله ورسوله إلى الذين عاهدتم من المشركين बेज़ार थी वञण जो ऐलान आहे अल्लाह ऐं संदसि रसूल जे तरफ़ां उन्हनि मुशरिकनि खां जिन सां तव्हां मुआहिदा कया हुआ। فسيحوا في الأرض 4 أشهر واعلموا أنكم غير معجز الله وأن الله مخزي الكافرين तव्हां मुल्क में बाक़ी 4 महीना घुमी घती वठो ऐं इहा ख़बर हुजेव त तव्हां अल्लाह खे आजिज़ करण वारा न आहियो ऐं इहा बि त अल्लाह हक़ जे मुनकरनि खे ख़्वार ख़राब करण वारो आहे। وأذان من الله ورسوله إلى الناس يوم الحج الأكبر أن الله بريء من المشركين ورسوله فإن تبتم فهو خير لكم وإن توليتم فاعلموا أنكم غير معجز الله وبشر الذين كفروا بعذاب أليم आम इतला आहे अल्लाह ऐं संदसि रसूल जे पारां हज अकबर जे ॾींहुं सभिनी माण्हुनि लाइ त अल्लाह ते मुशरिकनि जो को बि ज़िमो कोन्हे ऐं संदसि रसूल बि ज़िमे खां आजो आहे। पोइ हाणे जे तौबा कंदव त तव्हां लाइ चङो आहे ऐं जे मुंहुं मोड़ींदव त सम्झी छॾियो त तव्हां अल्लाह खे आजिज़ करण वारा न आहियो ऐं ऐ नबी इनकार कंदड़नि खे सख़्त अज़ाब जी ख़ुशख़बरी ॾे। إلا الذين عاهدتم من المشركين ثم لم ينقصوكم شيئا ولم يظاهروا عليكم أحدا فأتموا إليهم عهدهم إلى مدتهم إن الله يحب المتقين उन्हनि मुशरिकनि खे छॾे जिन सां तव्हां मुआहिदा कया आहिनि ऐं पोइ उन्हनि पंहिंजनि अहदनि खे पूरो करण में तव्हां सां का बि कोताही न कई आहे ऐं न की तव्हांजे ख़िलाफ़ कंहिंजे का मदद कई अथनि त पोइ अहिड़नि सां तव्हां बि मुआहिदे जी मुदत ताईं निभाइजो छो त अल्लाह परहेज़गारनि खे पसंदि कंदो आहे। فإذا انسلخ الأشهر الحرم فاقتلوا المشركين حيث وجدتموهم وخذوهم واحصروهم واقعدوا لهم كل مرصد فإن تابوا وأقاموا الصلاة وآتوا الزكاة فخلوا سبيلهم إن الله غفور رحيم पोइ जॾहिं हराम महीना गुज़री वञनि त मुशरिकनि खे क़त्ल करियो जिते बि लहोनि ऐं खेनि पकड़ियो ऐं संदनि घेरो करियो ऐं खेनि सेखत ॾियण लाइ हर हंधि संदनि घट झले वियो। पोइ जेकॾहिं तौबा ताइब थियनि ऐं निमाज़ क़ाइमु कनि ऐं ज़कात अदा कनि त छॾे ॾियोनि अल्लाह बख़्शणहार ऐं रहम कंदड़ आहे। وإن أحد من المشركين استجارك فأجره حتى يسمع كلام الله ثم أبلغه مأمنه ذلك بأنهم قوم لا يعلمون ऐं जेकॾहिं मुशरिकनि मां को शख़्स पनाह वठी तो वटि अचणु घुरे त उनखे एसी ताईं पनाह ॾे जो हू अल्लाह जो कलाम ॿुधी वठे पोइ खेसि संदसि सलामतीअ वारे हंध ते पहुचाए छॾ। इहो इन करे करणु घुर्जे जो उन्हनि माण्हुनि खे इल्मु कोन्हे। كيف يكون للمشركين عهد عند الله وعند رسوله إلا الذين عاهدتم عند المسجد الحرام فما استقاموا لكم فاستقيموا لهم إن الله يحب المتقين उन्हनि मुशरिकनि लाइ अल्लाह ऐं संदसि रसूल वटि को अहद इक़रार आख़िर कीअं थो थी सघे। बाक़ी उन्हनि जी ॻाल्हि ॿी आहे जिन सां तव्हां मस्जिद हराम वटि मुआहिदो कयो हो पोइ जेसीं ताईं हू तव्हां सां सिधा हलनि त तव्हां बि सिधा हलोनि छो त अल्लाह परहेज़गारनि खे पसंदि कंदो आहे। كيف وإن يظهروا عليكم لا يرقبوا فيكم إلا ولا ذمة يرضونكم بأفواههم وتأبى قلوبهم وأكثرهم فاسقون मगर उन्हनि खां सवाइ ॿियनि मुशरिकनि सां को अहद इक़रार कीअं थो थी सघे जॾहिं त संदनि हालत इहा आहे जो जेकॾहिं तव्हां ते ग़ालिब थी वञनि त तव्हांजे बारे में न कंहिं मिटी माइटे जो लिहाज़ कनि ऐं न की कंहिं मुआहिदे जी ज़िमेवारीअ जो। हू पंहिंजी ज़बानुनि सां तव्हांखे ख़ुशि करण जी कोशिशि कनि था पर संदनि दिलियूं इनकार कनि थियूं। उन्हनि मां घणा नाफ़रमान आहिनि। اشتروا بآيات الله ثمنا قليلا فصدوا عن سبيله إنهم ساء
ما كانوا يعملون. उन्हनि अल्लाह जे आयतुनि जे एवज़ थोरो मुल्ह क़बूल कयो आहे, पोइ अल्लाह जे रस्ते में रोक बणिजी विया आहिनि। ॾाढा बुछड़ा कम हुआ जेकी कंदा रहिया आहिनि। لا يرقبون في مؤمن إلا ولا ذمة وأولئك هم المعتدون. कंहिं बि मोमिन जे बारे में न की मिटी माइटीअ जो था लिहाज़ कनि ऐं न कंहिं अहद जी ज़िमेवारीअ जो, ऐं ॾाढाई हमेशह संदन तरफ़ां पे थी आहे। فإن تابوا وأقاموا الصلاة وآتوا الزكاة فإخوانكم في الدين ونفصل الآيات لقوم يعلمون. पोइ जेकॾहिं तौबा ताइब थियनि, निमाज़ क़ाइमु कनि ऐं ज़कात ॾियनि त तव्हांजा दीनी भाउर आहिनि, ऐं ॼाण वारनि लाइ असां पंहिंजा हुकुम चिटीअ रीत बयानु था करे छॾियूं। وإن نكثوا أيمانهم من بعد عهدهم وطعنوا في دينكم فقاتلوا أئمة الكفر إنهم لا أيمان لهم لعلهم ينتهون. ऐं जेकॾहिं अहद करण खां पोइ उहे पंहिंजा कसम भञी विझनि ऐं तव्हांजे दीन ते हमला करणु लॻनि त कुफ़र जे अॻवाननि सां जंग करियो, छो जो उन्हनि जे कसमनि ते को बि एतबार कोन्हे त मन मुड़ी वञनि। ألا تقاتلون قوما نكثوا أيمانهم وهموا بإخراج الرسول وهم بدأوكم أول مرة أتخشونهم فالله أحق أن تخشوه إن كنتم مؤمنين. छा तव्हां अहिड़नि माण्हुनि सां जंग न कंदव जेकी पंहिंजा कयल अहद टोड़ींदा रहिया आहिनि ऐं जिन रसूल खे मुल्क मां कढी छॾण जो इरादो कयो हो ऐं ॾाढाईअ में अॻराई करण वारा बि उहे ई हुआ? छा तव्हां उन्हनि खां डिॼो था? जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो त अल्लाह उन जो वधीक हक़दार आहे जो तव्हां उन खां ई डिॼो। قاتلوهم يعذبهم الله بأيديكم ويخزهم وينصركم عليهم ويشف صدور قوم مؤمنين. उन्हनि सां विढ़ो, अल्लाह तव्हांजे हथां खेनि सज़ा ॾियारींदो ऐं खेनि ज़लील ऐं ख़ार कंदो ऐं उन्हनि जे मुक़ाबले में तव्हांजी मदद कंदो ऐं घणनि ई मोमिननि जो दिलियूं ठारींदो। ويذهب غيظ قلوبهم ويتوب الله على من يشاء والله عليم حكيم. ऐं संदन दिलियुनि जी कावड़ ठारे छॾींदो ऐं जंहिंखे घुरंदो तौबा ताइब थियण जी तौफ़ीक़ बि ॾींदो। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं दानाव आहे। أم حسبتم أن تتركوا ولما يعلم الله الذين جاهدوا منكم ولم يتخذوا من دون الله ولا رسوله ولا المؤمنين وليجة والله خبير بما تعملون. छा तव्हां ईअं सम्झो आहे त बसि तव्हां ईअं छॾे ॾिना वेंदव? हालांकि अल्लाह त अञा इहो परखियो ई न आहे त तव्हां मां उहे कहिड़ा आहिनि जिन पाण पितोड़ियो ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल ऐं मोमिननि खां सवाइ ॿिए कंहिंखे बि जिगरी दोस्त न बणायाऊं। जेकी बि तव्हां करियो पिया, अल्लाह उन खां बाख़बर आहे। ما كان للمشركين أن يعمروا مساجد الله شاهدين على أنفسهم بالكفر أولئك حبطت أعمالهم وفي النار هم خالدون. मुशरिकनि जो इहो कमु ई न आहे त हू अल्लाह जे मस्जिदुनि जा मुजावर ऐं ख़िदमतकार बणिजी विहनि, हालांकि हू पाण ई था पंहिंजे मथां कुफ़र जी शाहिदी ॾियनि। उन्हनि जा त समूरा अमल चट थी विया ऐं जहन्नुम में हुननि खे हमेशह रहणो आहे। إنما يعمر مساجد الله من آمن بالله واليوم الآخر وأقام الصلاة وآتى الزكاة ولم يخش إلا الله فعسى أولئك أن يكونوا من المهتدين. अल्लाह जूं मस्जिदूं आबाद कंदड़ उहे माण्हू थी सघनि था जेकी अल्लाह ऐं क़यामत जे ॾींहं खे मञीदा हुजनि ऐं निमाज़ क़ाइमु कनि, ज़कात ॾियनि ऐं अल्लाह खां सवाइ कंहिं खां बि न डिॼनि। उन्हनि खां ई उमेद आहे त सिधी राह ते हलंदा।
أجعلتم سقاية الحاج وعمارة المسجد الحرام كمن آمن بالله واليوم الآخر وجاهد في سبيل الله لا يستوون عند الله والله لا يهدي القوم الظالمين. छा तव्हां माण्हुनि हाजियुनि खे पाणी पियारण ऐं मस्जिद हराम जी मुजाबिरी करण खे उन ई शख़्स जे कम जे बराबरि कयो आहे जंहिं ईमान आंदो अल्लाह ते ऐं क़यामत जे ॾींहं ते ऐं जंहिं जिहाद कयो अल्लाह जी राह में? अल्लाह जी नज़र में त उहे ॿई बराबरि न आहिनि ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत न बख़्शींदो आहे. الذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله بأموالهم وأنفسهم أعظم درجة عند الله وأولئك هم الفائزون. अल्लाह वटि त उन्हनि ई माण्हुनि जो वॾो दर्जो आहे जिन ईमान आंदो ऐं जिन संदसि राह में घर घाट छॾिया ऐं पंहिंजनि मालनि ऐं जानियुनि सां जिहाद कयो उहे ई कामयाब आहिनि. يبشرهم ربهم برحمة منه ورضوان وجنات لهم فيها نعيم مقيم. संदन रब खेनि पंहिंजी रहमत ऐं खाउन राज़ी हुजण ऐं अहिड़ियुनि जन्नतुनि जी ख़ुशख़बरी थो ॾिए जिते उन्हनि लाइ दाइमी आराम जा सामान आहिनि. خالدين فيها أبدا إن الله عنده أجر عظيم. उन्हनि में हू सदाई रहंदा. बेशक अल्लाह वटि अजूरा ॾियण लाइ घणो कुझु आहे. يا أيها الذين آمنوا لا تتخذوا آباءكم وإخوانكم أولياء إن استحبوا الكفر على الإيمان ومن يتولهم منكم فأولئك هم الظالمون. ऐं ईमान वारो पंहिंजनि पीअरनि ऐं भाउरनि खे बि पंहिंजो साथी न बणायो जेकॾहिं उहे ईमान ते कुफ्र खे पसंदि कंदा हुजनि. तव्हां मां जेकी खेनि साथी बणाईंदा उहे ई ज़ालिम हूंदा. قل إن كان آباؤكم وأبناؤكم وإخوانكم وأزواجكم وعشيرتكم وأموال اقترفتموها وتجارة تخشون كسادها ومساكن ترضونها أحب إليكم من الله ورسوله وجهاد في سبيله فتربصوا حتى يأتي الله بأمره والله لا يهدي القوم الفاسقين. ऐं नबी खेनि ॿुधाए छॾ त जेकॾहिं तव्हांजा पीअर ऐं तव्हांजा पुट ऐं तव्हांजा भाउर ऐं तव्हांजूं ज़ालूं ऐं तव्हांजा मिट माइट ऐं तव्हांजा उहे माल जेकी तव्हां कमाया आहिनि ऐं तव्हांजा वापार वड़ा जिन जे बीहजी वञण जो तव्हांखे डपु आहे ऐं तव्हांजा उहे घर जेकी तव्हांखे ॾाढा वणंदा आहिनि तव्हांखे अल्लाह ऐं संदसि रसूल ऐं संदसि वाट में जिहाद करण खां वधीक प्यारा आहिनि त पोइ तेसीं ताईं इंतज़ारु करियो जो अल्लाह पंहिंजो फ़ैसिलो आणे तव्हांजे आॾो ज़ाहिर करे ऐं अल्लाह फासिकनि खे सही वाट न वठाईंदो आहे. لقد نصركم الله في مواطن كثيرة ويوم حنين إذ أعجبتكم كثرتكم فلم تغن عنكم شيئا وضاقت عليكم الأرض بما رحبت ثم وليتم مدبرين. अल्लाह हिन खां अॻु बि घणनि ई मौक़नि ते तव्हांजी मदद करे चुको आहे. ताज़ो हुनैन वारे ॾींहुं उन्हीअ ॾींहुं तव्हांखे पंहिंजे घणाईअ ते ॾाढो नाज़ हो मगर इहा तव्हांजे कंहिं कम न आई ऐं ज़मीन कुशादी हुजण जे बावजूदु तव्हां लाइ तंग थी पई ऐं तव्हां पुठी ॾेई मोटियो. ثم أنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وأنزل جنودا لم تروها وعذب الذين كفروا وذلك جزاء الكافرين. पोइ अल्लाह पंहिंजो आथत पंहिंजे रसूल ते ऐं मोमिननि ते नाज़िल कयो ऐं उहे लश्कर लाथाई जेकी तव्हांखे नज़र न थे आया ऐं हक़ जे मुनकरनि खे सज़ा ॾिनाई जो उहो ई बदिलो आहे उन्हनि माण्हुनि जो जेकी हक़ जो इनकार कंदड़ आहिनि. ثم يتوب الله من بعد ذلك على من يشاء والله غفور رحيم. वरी अहिड़ीअ तरह सज़ा ॾियण खां पोइ अल्लाह जंहिंखे घुरे तौबा करण जी तौफ़ीक़ बि ॾिए थो
अल्लाह माफ़ करे छॾींदड़ ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا إنما المشركون نجس فلا يقربوا المسجد الحرام بعد عامهم هذا وإن خفتم عيلة فسوف يغنيكم الله من فضله إن شاء إن الله عليم حكيم। ऐं ईमान आणण वारो मुशरिक पलीद आहिनि, तंहिं करे हिन साल खां पोइ उहे मस्जिद हराम जे वेझो ई न अचनि। ऐं जेकॾहिं तव्हांखे सुञे थी वञण जो डपु आहे त सुत ई अल्लाह जे घुरियो त तव्हांखे पंहिंजे फज़ल सां आसूदो करे छॾींदो। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं हिकमत वारो आहे। قاتلوا الذين لا يؤمنون بالله ولا باليوم الآخر ولا يحرمون ما حرم الله ورسوله ولا يدينون دين الحق من الذين أوتوا الكتاب حتى يعطوا الجزية عن يد وهم صاغرون। जंग करियो अहले किताब मां उन्हनि माण्हुनि सां जेकी अल्लाह ऐं क़यामत जे ॾींहं ते ईमान नथा आणीनि ऐं जेकी कुझु अल्लाह ऐं संदसि रसूल हराम कयो आहे तंहिंखे हराम नथा कनि ऐं सचे दीन खे पंहिंजो दीन नथा बणाइनि। उन्हनि सां लड़ो तांजो उहे पंहिंजे हथ सां जिज़ियो ॾियनि ऐं पस्त थी रहनि। وقالت اليهود عزير ابن الله وقالت النصارى المسيح ابن الله ذلك قولهم بأفواههم يضاهئون قول الذين كفروا من قبل قاتلهم الله أنا يؤفكون। यहूदी था चवनि त उज़ैर अल्लाह जो पुटु आहे ऐं ईसाई चवनि था त मसीह अल्लाह जो पुटु आहे। इहे बेबुनियाद ॻाल्हियूं आहिनि जेके हू पिया था पंहिंजे वाता कढनि उन्हनि माण्हुनि सां रीस कंदे जेके खाउन अॻु कुफर में पियल हुआ। अल्लाह जी मार पवेनि कीअं उबता पिया वञनि। اتخذوا أحبارهم ورهبانهم أربابا من دون الله والمسيح ابن مريم وما أمروا إلا ليعبدوا إلها واحدا لا إله إلا هو سبحانه عما يشركون। उन्हनि अल्लाह खे छॾे पंहिंजनि आलमनि ऐं बुज़ुर्गनि खे पंहिंजो रब बणायो आहे ऐं अहिड़ीअ तरह मसीह पुटु मरियम जे खे पिणु। हालांकि खेनि हिकिड़े माबूद खां सवाइ ॿिए कंहिंजी बि बंदगीअ करण जो हुकुम न ॾिनो वियो हो। उहो जंहिंखां सवाइ ॿियो को बि इबादत जे लाइक़ु नाहे। उहो पाक आहे उन्हनि शिरक वारियुनि ॻाल्हियुनि खां जेकी इहे माण्हू कनि था। يريدون أن يطفئوا نور الله بأفواههم ويأبى الله إلا أن يتم نوره ولو كره الكافرون। उहे माण्हू चाहिनि था त अल्लाह जे नूर खे पंहिंजे फूकुनि सां उझाइनि मगर अल्लाह पंहिंजी रोशनीअ खे तोड़ रसाइण खां सवाइ न रहंदो। पोइ खणी उहो काफ़रनि खे केॾो बि अणवणंदड़ छो न लॻे। هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله ولو كره المشركون। उहो अल्लाह ई आहे जंहिं पंहिंजे रसूल खे हिदायत ऐं सचे दीन सां मोकिलियो आहे त जीअं उनखे हर हिकु दीन ते ग़ालिब करे। पोइ खणी मुशरिकनि खे इहा ॻाल्हि न वणे। يا أيها الذين آمنوا إن كثيرا من الأحبار والرهبان ليأكلون أموال الناس بالباطل ويصدون عن سبيل الله والذين يكنزون الذهب والفضة ولا ينفقونها في سبيل الله فبشرهم بعذاب أليم۔ ऐं ईमान वारो उन्हनि अहले किताब जे अक्सर आलिमनि ऐं बुज़ुर्गनि जी हालति इहा आहे त हू माण्हुनि जा माल बातिल तरीक़नि सां खाइनि था ऐं खेनि अल्लाह जी राह खां रोकीनि था। दर्दनाक सज़ा जी ख़ुशख़बरी ॾे उन्हनि खे जेकी सोन ऐं चांदी गॾु करे रखनि था ऐं उन्हनि खे अल्लाह जी राह में ख़र्च नथा कनि। يوم يحمى عليها في نار جهنم فتكوى بها جباههم وجنوبهم وظهورهم هذا ما كنزتم لأنفسكم فذوقوا ما كنتم تكنزون۔ हिकिड़ो ॾींहुं ईंदो जो उन सोन ऐं चांदीअ खे दोज़ख जी बाहि में तपायो वेंदो ऐं पोइ उन सां उन्हनि माण्हुनि जे पेशानियुनि
पासनि ऐं पुठियुनि खे ॾंभियो वेंदो। हीउ अथव उहो खज़ानो जेको तव्हां पंहिंजे लाइ गॾु कयो हो। हाणे चखो मज़ो पंहिंजी मेड़ियल दौलत जो। إن عدة الشهور عند الله 12 شهرا في كتاب الله يوم خلق السماوات والأرض منها 4 حرم ذلك الدين القيم فلا تظلموا فيهن أنفسكم وقاتلوا المشركين كافة كما يقاتلونكم كافة واعلموا أن الله مع المتقين। हक़ीक़त में महीननि जो तादादु जॾहिं खां अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा कयो आहे, अल्लाह जे लिखीअ अंदरि 12 ई आहिनि ऐं उन्हनि मां 4 महीना हराम आहिनि। इहो ई सही क़ाइदो आहे। तंहिं करे उन्हनि 4 महीननि में पाण ते ज़ुल्म न करियो ऐं मुशरिकनि सां सभई गॾिजी विढ़ो जीअं हू सभई गॾिजी तव्हां सां विढ़ंदा आहिनि ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह मुत्तक़ियुनि सां ई गॾु आहे। إنما النسيء زيادة في الكفر يضل به الذين كفروا يحلونه عاما ويحرمونه عاما ليواطئوا عدة ما حرم الله فيحلوا ما حرم الله زين لهم سوء أعمالهم والله لا يهدي القوم الكافرين। नसियू त कुफ़र में अञा बि वधीक कुफ़र वारी हरकत आहे जंहिं वसीले उहे काफ़र गुमराही में था विधा वञनि। कंहिं साल कंहिं महीने खे था हलाल कनि ऐं वरी कंहिं साल उनखे हराम था करे छॾीनि। तां त अल्लाह जे हराम कयल महीननि जो तादाद बि पूरो कनि ऐं अल्लाह जे हराम कयल खे हलाल बि कनि। संदन बुछड़ा कम उन्हनि लाइ ॾिसण में सुहिणा बणाया विया आहिनि ऐं अल्लाह हक़ जे मुनकरनि खे हिदायत न ॾींदो आहे। يا أيها الذين آمنوا ما لكم إذا قيل لكم انفروا في سبيل الله اثاقلتم إلى الأرض أرضيتم بالحياة الدنيا من الآخرة فما متاع الحياة الدنيا في الآخرة إلا قليل। ऐं ईमान वारो तव्हांखे छा थी वियो आहे जो जॾहिं तव्हांखे अल्लाह जी राह में निकिरी पवण लाइ चयो वियो त तव्हां ज़मीन सां चिंबड़ी सुक थी वियो? छो भला तव्हांखे आख़िरत जे मुक़ाबले में दुनिया जी ज़िंदगी वणी वई आहे छा? ईअं आहे त पोइ तव्हांखे मालूम हुजे त दुनिया वारी ज़िंदगीअ जो इहो समूरो सामान आख़िरत में त तमामु थोरो लॻंदो। إلا تنفروا يعذبكم عذابا أليما ويستبدل قوما غيركم ولا تضروه شيئا والله على كل شيء قدير। तव्हां न निकिरंदव त अल्लाह तव्हांखे दर्दनाक सज़ा ॾींदो ऐं तव्हांजे बदिरां कंहिं ॿिए टोले खे आणींदो ऐं तव्हां अल्लाह जो कुझु बि बिगाड़े न सघंदव। हू हर शइ ते क़ादिर आहे। إلا تنصروه فقد نصره الله إذ أخرجه الذين كفروا ثاني اثنين إذ هما في الغار إذ يقول لصاحبه لا تحزن إن الله معنا فأنزل الله سكينته عليه وأيده بجنود لم تروها وجعل كلمة الذين كفروا السفلى وكلمة الله هي العليا والله عزيز حكيم। तव्हां नबीअ जी मदद न कई त परवाह न आहे। अल्लाह त संदसि मदद उन वक़्तु बि करे चुको आहे जॾहिं काफ़रनि खेसि कढी छॾियो हो, जॾहिं हू ॿिनि मां ॿियो हो, जॾहिं जो ॿई गार में हुआ। तंहिं वक़्तु हू पंहिंजे साथीअ खे चई रहियो हो त ग़म न कर, अल्लाह असां सां गॾु आहे। उन वक़्तु अल्लाह मथसि पंहिंजे तरफ़ां आथत नाज़िल कई ऐं संदसि मदद अहिड़नि लश्करनि सां कयाई जेकी तव्हांखे नज़र न थे आया ऐं काफ़रनि जी ॻाल्हि घटि कयाई ऐं अल्लाह जी ॻाल्हि त मथां ई थियणी आहे। अल्लाह ज़बरदस्त ऐं दानाईअ वारो आहे। انفروا خفافا وثقالا وجاهدوا بأموالكم وأنفسكم في سبيل الله ذلكم خير لكم إن كنتم تعلمون। निकिरी पओ, हल्का हुजो तोड़े गौरा ऐं जिहाद करियो अल्लाह जी राह में
पंहिंजे मालनि ऐं पंहिंजे जानियुनि सां। इहो तव्हां लाइ ॾाढो चङो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो। لو كان عرضا قريبا وسفرا قاصدا لاتبعوك ولكن بعدت عليهم الشقة وسيحلفون بالله لو استطعنا لخرجنا معكم يهلكون أنفسهم والله يعلم إنهم لكاذبون. ऐं नबी, जेकॾहिं फ़ाइदो सवलो मिली सघे हा ऐं सफ़र सणाओ हुजे हा त हू ज़रूरु तुंहिंजे कढ लॻी पवनि हा, पर मथनि इहो रस्तो ॾाढो अणांगो थी पियो। हाणे हू अल्लाह जा कसम खणी चवंदा त जेकॾहिं असां हली सघूं हा त ज़रूरु तव्हां सां गॾु हलूं हा। हू त पाण था पाण खे तबाहीअ में विझनि। अल्लाह ख़ूब थो ॼाणे त हू कूड़ा आहिनि। عفى الله عنك لما أذنت لهم حتى يتبين لك الذين صدقوا وتعلم الكاذبين. ऐं नबी, अल्लाह तोखे माफ़ करे उन्हनि खे मोकल छो ॾिनई तां त इहा ॻाल्हि तो ते खुली पवे हा त केरु सचा हुआ ऐं तूं कूड़नि खे बि ॼाणे वठी हा। لا يستأذنك الذين يؤمنون بالله واليوم الآخر أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم والله عليم بالمتقين. जिन माण्हुनि जो अल्लाह ऐं आख़िरत वारे ॾींहं ते ईमान आहे, इहे त कॾहिं बि तोखां इहा इजाज़त न घुरंदा त खेनि पंहिंजनि मालनि ऐं जानियुनि सां जिहाद करण खां माफ़ कयो वञे। अल्लाह मुतक़ियुनि खे चङी तरह थो ॼाणे। إنما يستأذنك الذين لا يؤمنون بالله واليوم الآخر وارتابت قلوبهم فهم في ريبهم يترددون. अहिड़ियूं इजाज़तूं त फ़क़ति उहे माण्हू घुरंदा आहिनि जिन जो अल्लाह ऐं आख़िरत वारे ॾींहं ते ईमान कोन्हे, संदन दिलुनि में शक पियल आहे ऐं हू पंहिंजे शक में ई पिया था दिलियूं हणनि। ولو أرادوا الخروج لأعدوا له عدة ولكن كره الله بعاثهم فثبطهم وقيل اقعدوا مع القاعدين. जेकॾहिं संदन इरादो सचपच निकिरण जो हुजे हा त हू उन लाइ का तयारी कनि हा, पर अल्लाह खे त संदन उथणु पसंदि ई न हो। तंहिं करे खेनि सुस्त करे छॾियाईं ऐं चयो वयुनि त वेठा रहो वेठलनि सां गॾु। لو خرجوا فيكم ما زادوكم إلا خبالا ولأوضعوا خلالكم يبغونكم الفتنة وفيكم سماعون لهم والله عليم بالظالمين. जेकॾहिं हू तव्हां सां गॾिजी निकिरनि हा त तव्हां में ख़राबीअ खां सवाइ ॿी कंहिं बि शइ जो वाधारो न कनि हा। हू तव्हांजे विच में फितनो खड़ो करण लाइ डुक डोड़ कनि हा ऐं तव्हांजी जमात जी हालत इहा आहे जो मंझि घणाई अहिड़ा माण्हू मौजूदु आहिनि जेकी उन्हनि जूं ॻाल्हियूं कन लाइ ॿुधनि था। अल्लाह उन्हनि ज़ालिमनि खे ख़ूब थो ॼाणे। لقد ابتغوا الفتنة من قبل وقلبوا لك الأمور حتى جاء الحق وظهر أمر الله وهم كارهون. لقد ابتغوا الفتنة من قبل وقلبوا لك الأمور حتى جاء الحق وظهر أمر الله وهم كارهون. हिन खां अॻु इन्हनि माण्हुनि फितना खड़ा करण जूं कोशिशूं कयूं आहिनि ऐं तोखे नाकाम बनाइण लाइ हर तरह जूं अटकलूं हलाए चुका आहिनि, तांजो उन्हनि जी मर्ज़ीअ जे ख़िलाफ़ हक़ अची वियो ऐं अल्लाह जो हुकुम ग़ालिब थियो। ومنهم من يقول ائذن لي ولا تفتني ألا في الفتنة سقطوا وإن جهنم لمحيطة بالكافرين. उन्हनि मां को अहिड़ो बि आहे जेको चवे थो त मूंखे मोकल ॾे ऐं मूंखे फितने में न विझ। ॿुधी छॾियो, फितने में त उहे पियल आहिनि ऐं जहन्नुम उन्हनि काफ़रनि खे वकोड़े वियो आहे। إن تصبك حسنة تسؤهم وإن تصبك مصيبة يقولوا قد أخذنا أمرنا من قبل ويتولوا وهم فرحون. तुंहिंजो भलो थो थिए त उन्हनि खे ॾुख थो थिए ऐं तोते का मुसीबत थी अचे त पोइ पहिरें मोटी ख़ुशियूं कंदा चवंदा वञनि था त ॾाढो चङो थियो जो असां अॻे ई पंहिंजो मामिलो ठीकु करे छॾियो हो। قل لن يصيبنا إلا ما كتب الله لنا هو مولانا
وعلى الله فليتوكل المؤمنون. चवीन त असांखे कॾहिं बि का बुराई या भलाई नथी रसे, पर उहा ई जेका अल्लाह असां लाइ लिखी छॾी आहे। अल्लाह ई असांजो मौला आहे ऐं मोमिननि खे मथसी भाड़णु घुर्जे। قل هل تربصون بنا إلا إحدى الحسنيين ونحن نتربص بكم أن يصيبكم الله بعذاب من عنده أو بأيدينا فتربصوا إنا معكم متربصون. चवीन त तव्हां असांजे बारे में जंहिं ॻाल्हि जो इंतज़ारु था करियो सा त रुॻो ॿिनि भलाइनि मां हिकिड़ी भलाई आहे, ऐं असीं तव्हांजे बारे में जंहिं ॻाल्हि जो इंतज़ारु थिया कयूं उहा त इहा आहे त अल्लाह पाण थो तव्हांखे सज़ा ॾिए या असांजे हथां थो ॾियारे। चङो भला हाणे तव्हां बि इंतज़ारु करियो ऐं असां बि तव्हां सां गॾु था इंतज़ारु करियूं। قل أنفقوا طوعا أو كرها لن يتقبل منكم إنكم كنتم قوما فاسقين. चवीन त पंहिंजा माल ख़ुशीअ सां ख़र्च करियो या मजबूरीअ सां, उहे क़बूल न पवंदा, छाकाणि त तव्हां फासिक माण्हू आहियो। وما منعهم أن تقبل منهم نفقاتهم إلا أنهم كفروا بالله وبرسوله ولا يأتون الصلاة إلا وهم كسالى ولا ينفقون إلا وهم كارهون. संदन ॾिनल माल क़बूल न पवण जो कारण इन खां सवाइ ॿियो को बि न आहे त उन्हनि अल्लाह ऐं संदसि रसूल सां कुफ़ुर कयो आहे। निमाज़ लाइ अचनि था त आरस सां कर मोड़ींदा अचनि था ऐं अल्लाह जी राह में ख़र्च कनि था त दिलि न घुरंदे ख़र्च कनि था। فلا تعجبك أموالهم ولا أولادهم إنما يريد الله ليعذبهم بها في الحياة الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون. संदन माल ऐं औलाद खे ॾिसी दोखो न खाओ। अल्लाह त घुरे थो त उन्हनि शयुनि जे वसीले संदन दुनिया वारी ज़िंदगीअ में बि खेनि अज़ाब भोॻाए ऐं साह ॾियनि त बि कुफ़र जी हालत में ॾियनि। ويحلفون بالله إنهم لمنكم وما هم منكم ولكنهم قوم يفرقون. हू अल्लाह जा कसम खणी चवनि था त असां तव्हां मां आहियूं, हालांकि हू हरगिज़ तव्हां मां न आहिनि। दरअसल हू तव्हां खां डिॼनि था। لو يجدون ملجأ أو مغارات أو مدخلا لولوا إليه وهم يجمحون. जेकॾहिं हू का पनाह वठण जी जाइ या का चुर या लिकी वेहण जो को हंधु लहनि त भॼी वञी उन में लिकनि। ومنهم من يلمزك في الصدقات فإن أعطوا منها رضوا وإن لم يعطوا منها إذا هم يسخطون. ऐं नबी, इन्हनि मां के माण्हू सदकनि जी विरासत जे बारे में तो ते एतिराज़ कनि था। जेकॾहिं उन ई माल मां कुझु मिलेनि थो त राज़ी थी पवनि था ऐं नथो मिलेनि त वठी था कावड़ कनि। ولو أنهم رضوا ما آتاهم الله ورسوله وقالوا حسبنا الله سيؤتينا الله من فضله ورسوله إنا إلى الله راغبون. कहिड़ो न चङो थिए हा जो अल्लाह ऐं संदसि रसूल जेकी खेनि ॾिनो हो उन ते ई राज़ी थी वेहनि हा ऐं चवनि हा त अल्लाह असां लाइ काफ़ी आहे। हू पंहिंजे फज़ल मां असांखे ॿियो बि घणो कुझु ॾींदो ऐं संदसि रसूल बि असां ते महिरबानी कंदो। असां त अल्लाह ॾांहुं ई उमीद लॻायो वेठा आहियूं। إنما الصدقات للفقراء والمساكين والعاملين عليها والمؤلفة قلوبهم وفي الرقاب والغارمين وفي سبيل الله وابن السبيل فريضة من الله والله عليم حكيم. इहे सदका त असल में ग़रीबनि ऐं ज़रूरतमंदनि लाइ आहिनि ऐं उन्हनि लाइ जेकी ज़कात जे कम ते लॻायल आहिनि ऐं उन्हनि लाइ बि जिन जूं दिलियूं वठणियूं हुजनि ऐं कंध आज़ादु कराइण लाइ ऐं कर्ज़दारनि जी मदद करण लाइ ऐं अल्लाह जी वाट में ऐं मुसाफ़िरनि जी परघोर लाइ।
इहो फ़र्ज़ु थियल आहे अल्लाह जी तरफ़ खां ऐं अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं दानाव आहे. ومنهم الذين يؤذون النبي ويقولون هو أذن قل أذن خير لكم يؤمن بالله ويؤمن للمؤمنين ورحمة للذين آمنوا منكم والذين يؤذون رسول الله لهم عذاب أليم. उन्हनि मां के माण्हू आहिनि जेकी पंहिंजे ॻाल्हियुनि सां नबीअ खे ईज़ाइनि था ऐं चवनि था त हू कननि जो कचो आहे. चवीन त हू तव्हांजी भलाईअ लाइ आहे. अल्लाह ते ईमान अथसि ऐं मोमिननि ते वेसाह, हू त सरासर रहमत आहे उन्हनि माण्हुनि लाइ जिन तव्हां मां ईमान आंदो आहे. ऐं जेकी माण्हू रसूल खे ॾुखोइनि था उन्हनि लाइ दर्दनाक सज़ा आहे. يحلفون بالله لكم ليرضوكم والله ورسوله أحق أن يرضوه إن كانوا مؤمنين. इहे माण्हू तव्हांजे साम्हूं कसम था खणनि त जीअं तव्हांखे राज़ी कनि, हालांकि जेकॾहिं मोमिन आहिनि त अल्लाह ऐं संदसि रसूल इन ॻाल्हि जा वधीक हक़दार आहिनि त हू खेनि राज़ी कनि. ألم يعلموا أنه من يحادد الله ورسوله فأن له نار جهنم خالدا فيها ذلك الخزي العظيم. छा खेनि ॼाण न आहे त जेको अल्लाह ऐं संदसि रसूल जो मुक़ाबिलो कंदो उन लाइ जहन्नुम जी बाहि आहे जंहिंमें हू हमेशह रहंदो. इहा तमामु वॾी ख़्वारी आहे. يحذر المنافقون أن تنزل عليهم سورة تنبئهم بما في قلوبهم قل استهزئوا إن الله مخرج ما تحذرون. उहे मुनाफ़िक़ डिॼनि था त मतां मुस्लमाननि ते का अहिड़ी सूरत न नाज़िल थी पवे जेका संदन दिलनि जा पोल पधरा करे छॾे. ऐं नबी चवीन त अञा करियो ठठोलियूं, अल्लाह त इहा ॻाल्हि ज़ाहिर करण वारो आहे जंहिंजे खुली पवण जो तव्हांखे डपु आहे. ولئن سألتهم ليقولن إنما كنا نخوض ونلعب قل أبالله وآياته ورسوله كنتم تستهزئون. जेकॾहिं पुछंदे आहिनि त कहिड़ियूं पिया ॻाल्हियूं कयव त झटि चवंदा त असां त पे मिड़ेई खिल भोग ऐं चर्चा कया. चवीन त छा तव्हांजी ठठोरबाज़ीअ जो हंधु बि अल्लाह संदसि आयतूं ऐं संदसि रसूल ई हुआ. لا تعتذروا قد كفرتم بعد إيمانكم إن نعفو عن طائفة منكم نعذب طائفة بأنهم كانوا مجرمين. हाणे बहाना न घड़ियो, तव्हां ईमान आणे पोइ वरी कुफुर कयो आहे. जेकॾहिं असां तव्हां मां हिकिड़े टोले खे माफ़ कयो बि त ॿिए टोले खे त ज़रूरु सज़ा ॾींदासूं, छो जो हू ॾोहारी आहिनि. المنافقون والمنافقات بعضهم من بعض يأمرون بالمنكر وينهون عن المعروف ويقبضون أيديهم نسوا الله فنسيهم إن المنافقين هم الفاسقون. मुनाफ़िक़ मर्द तोड़े औरतूं मिड़ेई हिकु जहिड़ा आहिनि. बुराईअ जो हुकुम ॾियनि था ऐं भलाईअ खां रोकनि था ऐं पंहिंजा हथ भलाई करण खां सोघा जले था छॾीनि. हुननि अल्लाह खे विसारियो त अल्लाह बि खेनि विसारे छॾियो. बेशक उहे मुनाफ़िक़ ई नाफ़रमान आहिनि. وعد الله المنافقين والمنافقات والكفار نار جهنم خالدين فيها هي حسبهم ولعنهم الله ولهم عذاب مقيم. उन्हनि मुनाफ़िक़ मर्दनि ऐं मुनाफ़िक़ औरतुनि ऐं काफ़रनि लाइ अल्लाह जहन्नुम जी बाहि जो वादो कयो आहे जंहिंमें हू हमेशह रहंदा. इहा ई संदन सज़ा आहे. मथनि अल्लाह जी लानत आहे ऐं उन्हनि लाइ दाइमी अज़ाब आहे. كالذين من قبلكم كانوا أشد منكم قوة وأكثر أموالا وأولادا فاستمتعوا بخلاقهم فاستمتعتم بخلاقكم كما استمتع الذين من قبلكم بخلاقهم وخضتم كالذي خاضوا أولئك حبطت أعمالهم في الدنيا والآخرة وأولئك هم الخاسرون. तव्हांजा अमल बि अहिड़ा ई आहिनि जहिड़ा तव्हां खां अॻियनि जा हुआ. हू तव्हां खां ताक़त में ज़ोर हुआ ऐं माल ऐं औलाद में बि घणा हुआ.
पोइ उन्हनि दुनिया में पंहिंजे भाङे जा मज़ा वरिता ऐं तव्हां बि पंहिंजे हिसे जा मज़ा ईअं ई वरिता आहिनि जीअं उन्हनि वरिता हुआ ऐं अहिड़नि ई बहसनि में तव्हां बि पियो जहिड़नि बहसनि में हू पवंदा हुआ। पोइ संदन पछाड़ी उहा थी जो दुनिया तोड़े आख़िरत में संदन सभु अमल बर्बाद थी विया ऐं उहे ई नुक़सान वारा आहिनि। ألم يأتهم نبأ الذين من قبلهم قوم نوح وعاد وثمود وقوم إبراهيم وأصحاب مدين والمؤتفكات أتتهم رسلهم بالبينات فما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون। छा इन्हनि माण्हुनि खे खाउन अॻु थी गुज़रियल माण्हुनि जी ख़बर न पहुती आहे? नूह जी क़ौम, आद, समूद, इब्राहिम जी क़ौम, मदियन वारा माण्हू ऐं उहे ॻोठ जेकी ऊंधा कया विया, संदन रसूलनि वटनि पधरियूं निशानियूं आंदियूं। पोइ इहो अल्लाह जो त कमु ई न हो जो हू मथनि ज़ुल्म करे हा, मगर हू पाण ते पाण ज़ुल्म करण वारा हुआ। والمؤمنون والمؤمنات بعضهم أولياء بعض يأمرون بالمعروف وينهون عن المنكر ويقيمون الصلاة ويؤتون الزكاة ويطيعون الله ورسوله أولئك سيرحمهم الله إن الله عزيز حكيم। मोमिन मर्द ऐं मोमिनियाणियूं उहे सभई हिक ॿिए जा मददगार आहिनि, भलाईअ जो हुकुम ॾियनि था ऐं बुराईअ खां रोकनि था, निमाज़ क़ाइमु कनि था, ज़कात ॾियनि था ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी कनि था। उहे ई माण्हू आहिनि जिन ते अल्लाह जी रहमत थियण वारी आहे। बेशक अल्लाह सभिनी ते ग़ालिब ऐं वॾो दानाव आहे। وعد الله المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ومساكن طيبة في جنات عدن ورضوان من الله أكبر ذلك هو الفوز العظيم। उन्हनि मोमिननि ऐं मोमिनियाणियुनि सां अल्लाह जो वाइदो आहे त हू खेनि अहिड़ा बाग़ ॾींदो जिन जे हेठां वाहियूं पियूं वहंदियूं ऐं हू मंझंदि सदाई रहंदा। उन्हनि सदाबहार बाग़नि में उन्हनि लाइ निहायत पाक साफ़ रहण जूं जायूं हूंदियूं ऐं सभ खां वधीक ई त खेनि अल्लाह जी रज़ा हासिल थींदी। इहा ई त तमामु वॾी कामयाबी आहे। يا أيها النبي جاهد الكفار والمنافقين واغلظ عليهم ومأواهم جهنم وبئس المصير। ऐं नबी काफ़रनि ऐं मुनाफ़िक़नि ॿिन्ही जो पूरी ताक़त सां मुक़ाबिलो कर ऐं मथनि सख़्ती कर, संदन ठिकाणो नेठ जहन्नुम आहे ऐं उहो बुछड़े में बुछड़ो रहण जो हंधु आहे। يحلفون بالله ما قالوا ولقد قالوا كلمة الكفر وكفروا بعد إسلامهم وهموا بما لم ينالوا وما نقموا إلا أن أغناهم الله ورسوله من فضله فإن يتوبوا يك خيرا لهم وإن يتولوا يعذبهم الله عذابا أليما في الدنيا والآخرة وما لهم في الأرض من ولي ولا نصير। इहे माण्हू अल्लाह जा कसम खणी था चवनि त इहा ॻाल्हि न चई अथनि, हालांकि इन्हनि इहा कुफर वारी ॻाल्हि ज़रूरु चई आहे। हिननि इस्लाम आणण खां पोइ कुफर कयो ऐं उहो कुझु करण जो इरादो कयाऊं जेको करे न सघिया। इहो संदन सारो वेर रुगो इन ई ॻाल्हि जे करे आहे त अल्लाह ऐं संदन रसूल पंहिंजे फज़ल सां खेनि आसूदो करे छॾियो आहे। हाणे जेकॾहिं इहे पंहिंजी रविश खां बाज़ आया त पाण लाइ चङो अथनि ऐं जेकॾहिं बाज़ न आया त अल्लाह खेनि ॾाढी दर्दनाक सज़ा ॾींदो, दुनिया में बि ऐं आख़िरत में बि, ऐं ज़मीन में को बि न आहे जेको संदन वाहरू ऐं मददगार हुजे। ومنهم من عاهد الله لئن آتانا من فضله لنصدقن ولنكونن من الصالحين। उन्हनि मां के अहिड़ा बि आहिनि जिन अल्लाह सां अहद कयो हो त जेकॾहिं असांखे पंहिंजे फज़ल सां नवाज़ियाई त असां ख़ैरात ॾींदासूं ऐं सालिह थी रहंदासूं।
فلما آتاهم من فضله بخلوا به وتولوا وهم معرضون. पर पोइ जॾहिं अल्लाह पंहिंजे फज़ल सां खेनि शाहूकार करे छॾियो त बख़ील थी पिया ऐं पंहिंजे कौल खां ईअं फिरी विया जो का परवाह ई कान अथनि. فأعقبهم نفاقا في قلوبهم إلى يوم يلقونه بما أخلفوا الله ما وعدوه وبما كانوا يكذبون. नतीजो इहो निकितो त उन्हीअ कौल न निभाइण जे करे जेको अल्लाह सां कयो हुआऊं ऐं इन्हीअ करे जो हू कूड़ पे हणंदा हुआ अल्लाह इन्हनि जे दिलुनि में निफ़ाक़ विझी छॾियो जेको संदसि अॻियां पेश थियण जे ॾींहं ताईं उन्हनि जी जिंद न छॾींदो. ألم يعلموا أن الله يعلم سرهم ونجواهم وأن الله علام الغيوب. छा इहे नथा ॼाणनि त अल्लाह संदन ॻुझनि राज़नि ऐं संदन सुस पुस खे बि ॼाणे थो ऐं सभिनी ग़ैब जे ॻाल्हियुनि जो पूरी तरह ॼाणू आहे. الذين يلمزون المطوعين من المؤمنين في الصدقات والذين لا يجدون إلا جهدهم فيسخرون منهم سخر الله منهم ولهم عذاب أليم. जेकी दिल जे हुज़ूर सां माली क़ुर्बानियूं कंदड़ मोमिननि खे था महिणा ॾियनि ऐं उन्हनि माण्हुनि ते था चथरूं कनि जिन वटि सवाइ महिनत मज़ूरीअ जो कमु करे ॾियण जे ॿियो कुझु बि न आहे. अल्लाह उन्हनि टोकूं कंदड़नि ते थो टोकूं करे ऐं उन्हनि लाइ दर्दनाक सज़ा आहे. استغفر لهم أو لا تستغفر لهم إن تستغفر لهم 70 مرة فلن يغفر الله لهم ذلك بأنهم كفروا بالله ورسوله والله لا يهدي القوم الفاسقين. ऐं नबी तूं अहिड़नि माण्हुनि लाइ माफ़ी घुरीं या न घुरीं जेकॾहिं तूं 70 भेरा बि उन्हनि लाइ माफ़ी घुरंदे त बि अल्लाह उन्हनि खे असुली माफ़ न कंदो छाकाणि त उन्हनि अल्लाह ऐं संदसि रसूल सां कुफ़ुर कयो आहे ऐं अल्लाह फासिक माण्हुनि खे छोटकारे वारी वाट न ॾेखारींदो आहे. فرح المخلفون بمقعدهم خلاف رسول الله وكرهوا أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله وقالوا لا تنفروا في الحر قل نار جهنم أشد حرا لو كانوا يفقهون. जिन माण्हुनि खे पोइ ते रही पवण जी मोकल ॾिनी वई हुई उहे अल्लाह जे रसूल जो साथ न ॾियण ऐं घर में वेही रहण ते ॾाढो ख़ुशि थिया ऐं इहो न वणियुनि त अल्लाह जी राह में मालनि ऐं जानियुनि सां जिहाद कनि. उन्हनि ॿियनि खे बि चयो त हिन सख़्तु गर्मीअ में न निकिरो चवीनि त जहन्नुम जी बाहि त अञा बि वधीक गरम आहे जेकर त उन्हनि खे इन ॻाल्हि जी सम्झ हुजे हा. فليضحكوا قليلا وليبكوا كثيرا جزاء بما كانوا يكسبون. हाणे उन्हनि खे घुर्जे त खिलनि थोरो ऐं रोइनि घणो छो जो जेका बुराई कमाई अथनि उन जो बदिलो अहिड़ो आहे. فإن رجعك الله إلى طائفة منهم فاستأذنوك للخروج فقل لن تخرجوا معي أبدا ولن تقاتلوا معي عدوا إنكم رضيتم بالقعود أول مرة فاقعدوا مع الخالفين. जेकॾहिं अल्लाह तोखे उन्हनि वटि मोटाए आणे ऐं आईंदा उन्हनि मां को टोलो तोखां जिहाद लाइ निकिरण जी इजाज़त घुरे त साफ़ चई छॾिजांइ त हाणे तव्हां मूंसां गॾु कंहिं बि सूरत में नथा हली सघो ऐं न मूंसां गॾु कंहिं दुश्मन सां लड़ी सघो था. तव्हां अॻे वेही रहणु पसंदि कयो हो त हाणे घर वेही रहण वारनि सां ई गॾु तव्हां बि वेठा रहो. ولا تصل على أحد منهم مات أبدا ولا تقم على قبره إنهم كفروا بالله ورسوله وماتوا وهم فاسقون. ऐं अॻिते उन्हनि मां को मरे त उन जे जनाज़े निमाज़ बि कॾहिं न पढ़जांइ ऐं नकी संदसि क़बर ते वञी बीहजांइ छो त उन्हनि अल्लाह ऐं संदसि रसूल सां कुफ़ुर कयो आहे ऐं उहे मुआब उन हालत में जो हू फासिक हुआ. ولا تعجبك أموالهم وأولادهم إنما يريد الله أن يعذبهم بها في الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون.
संदसि शाहूकार हुजण ऐं औलाद वारो हुजण तोखे दोखे में न विझे। अल्लाह त इरादो करे छॾियो आहे त उन ई माल ऐं औलाद जे वसीले हिन दुनिया में ई खेनि सज़ा चखाए ऐं संदन साह उन हालत में निकिरनि जो हू काफ़र ई हुजनि। وإذا أنزلت سورة أن آمنوا بالله وجاهدوا مع رسوله استأذنك أولو الطول منهم وقالوا ذرنا نكن مع القاعدين। जॾहिं बि का सूरत उन जे मज़मून जी नाज़िल थी त अल्लाह खे मञो ऐं संदसि रसूल सां गॾिजी जिहाद करियो त तो ॾिठो त उन्हनि मां जेकी दौलतमंद हुआ उहे ई तोखां इजाज़त घुरण लॻा त खेनि जिहाद में शरीक थियण खां माफ़ रखियो वञे ऐं चयाऊं त असांखे छॾियो त वेही रहंदड़नि सां गॾु हुजूं। رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع على قلوبهم فهم لا يفقهون। उन्हनि माण्हुनि घरनि में वेहण वारनि में शामिल थियण पसंदि कयो ऐं संदन दिलयुनि ते मुहर हई वई, तंहिं करे हाणे कुझु बि सम्झी नथा सघनि। لكن الرسول والذين آمنوا معه جاهدوا بأموالهم وأنفسهم وأولئك لهم الخيرات وأولئك هم المفلحون। उन जे उबतड़ रसूल ऐं उन्हनि माण्हुनि जिन साणसि गॾु ईमान आंदो हो पंहिंजनि मालनि ऐं जानियुनि सां जिहाद कयो ऐं हाणे समूरियूं भलायूं उन्हनि लाइ ई आहिनि ऐं उहे ई कामयाबी हासिल कंदड़ आहिनि। أعد الله لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ذلك الفوز العظيم। अल्लाह उन्हनि लाइ अहिड़ा बाग़ तयारु कया आहिनि जिन जे हेठां वाहियूं वहनि थियूं, उन्हनि में हू हमेशह रहंदा। इहा ई आहे तमामु शानदार कामयाबी। وجاء المعذرون من الأعراب ليؤذن لهم وقعد الذين كذبوا الله ورسوله سيصيب الذين كفروا منهم عذاب أليم। बहरारीअ वारनि मंझां बि केतिरा ई उज़र खणी आया त उन्हनि खे बि पोइते रहण जी इजाज़त ॾिनी वञे। अहिड़ीअ तरह जिन अल्लाह ऐं संदसि रसूल सां ईमान आणण जो कूड़ो कौल कयो हो उहे बि वेठा रहिया। उन्हनि मां जिन माण्हुनि कुफ़र जो तरीक़ो अख़्तियार कयो आहे उहे सुतत ई दर्दनाक सज़ा भोॻींदा। ليس على الضعفاء ولا على المرضى ولا على الذين لا يجدون ما ينفقون حرج إذا نصحوا لله ورسوله ما على المحسنين من سبيل والله غفور رحيم। कमज़ोर ऐं बीमार ऐं उहे जिन खे जिहाद में शरीक थियण लाइ समर मुयसर नाहे, जेकॾहिं पोइ ते रहनि त भोलो नाहे जॾहिं जो हू सची दिलि सां अल्लाह ऐं संदसि रसूल जा वफ़ादार हुजनि। अहिड़नि भलारनि ते आङुर खणण जो को बि सबबु कोन्हे ऐं अल्लाह बख़्शनहार ऐं रहम कंदड़ आहे। ولا على الذين إذا ما أتوك لتحملهم قلت لا أجد ما أحملكم عليه تولوا وأعينهم تفيض من الدمع حزنا ألا يجدوا ما ينفقون। अहिड़ीअ तरह उन्हनि ते बि का मयार कान्हे जिन पाण तो वटि अची अर्ज़ु कयो हो त खेनि सुवारी मुहैया कई वञे ऐं तो चयो होन त मां तव्हां लाइ सुवारीअ जो बंदोबस्तु करे नथो सघां त लाचार हू हलिया विया, पर संदन अखियुनि मां ॻोढ़ा ॻड़ी रहिया हुआ ऐं इन ॻाल्हि जो ॾाढो ॾुख होन त हुननि खे पंहिंजे ख़र्च ते जिहाद में शरीक थियण जी ताक़त कान्हे। إنما السبيل على الذين يستأذنونك وهم أغنياء رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع الله على قلوبهم فهم لا يعلمون। मयार त उन्हनि ते आहे जेकी मालदार आहिनि पोइ बि अची था तोखां इजाज़त घुरनि त खेनि जिहाद में शरीक थियण खां छॾियो वञे। उन्हनि घरनि में वेहण वारनि में शामिल थियणु पसंदि कयो ऐं अल्लाह संदन दिलयुनि ते मुहर हणी छॾी आहे जो का ख़बर ई नथी पवेनि। يعتذرون إليكم إذا رجعتم إليهم قل لا تعتذروا لن نؤمن لكم قد نبأنا الله من أخباركم وسيرى الله عملكم ورسوله ثم تردون إلى عالم الغيب والشهادة
فينبئكم بما كنتم تعملون. तव्हां जॾहिं वटनि मोटी ईंदव त उहे क़िस्मे क़िस्मे उज़र पेश कंदा, पर तूं चई ॾिजांइ त बहाना न करियो, असां तव्हांजी का ॻाल्हि न मञींदासूं। अल्लाह असांखे तव्हां जूं सभु ख़बरूं ॾेई छॾियूं आहिनि। हाणे अल्लाह ऐं संदसि रसूल तव्हांजी हालति ॾिसंदा, पोइ तव्हां उन ॾांहुं मोटाया वेंदव जेको लिकल तोड़े ज़ाहिर सभु कुझु ॼाणंदड़ आहे, ऐं हू तव्हांखे ॿुधाईंदो त तव्हां छा छा कंदा रहिया आहियो। سيحلفون بالله لكم إذا انقلبتم إليهم لتعرضوا عنهم فأعرضوا عنهم إنهم رجس ومأواهم جهنم جزاء بما كانوا يكسبون. तव्हांजे मोटी अचण ते हू तव्हांजे साम्हूं कसम खणंदा त जीअं तव्हां खाउन मुड़ी वञो सो भले तव्हां खाउन मुंहुं मोड़ियो, छो जो हू त गंदगी आहिनि ऐं संदन जाइ जहन्नुम आहे जेको संदन कमाईअ जे बदिले खेनि पलए पवंदो। يحلفون لكم لترضوا عنهم فإن ترضوا عنهم فإن الله لا يرضى عن القوم الفاسقين. ही तव्हांजे आॾो कसम खणंदा त जीअं तव्हां साणनि परचो, हालांकि जेकॾहिं तव्हां साणनि परची बि विया तॾहिं बि अल्लाह कंहिं बि हालत में अहिड़नि फासिकनि खां राज़ी न थींदो। الأعراب أشد كفرا ونفاقا وأجدر ألا يعلموا حدود ما أنزل الله على رسوله والله عليم حكيم. उहे बदवी अरब कुफर तोड़े निफ़ाक़ में वधीक सख़्तु आहिनि ऐं तंहिं करे घणो इम्कान आहे त उन्हीअ दीन जी हदुनि खां अणवाक़िफ़ रहिजी वञनि जेको अल्लाह पंहिंजे रसूल ते नाज़िल कयो आहे। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं वॾो दानाव आहे। उहे बदवी अरब कुफर तोड़े निफ़ाक़ में वधीक सख़्तु आहिनि ऐं तंहिं करे घणो इम्कान आहे त उन्हीअ दीन जी हदुनि खां अणवाक़िफ़ रहिजी वञनि जेको अल्लाह पंहिंजे रसूल ते नाज़िल कयो आहे। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं वॾो दानाव आहे। ومن الأعراب من يتخذ ما ينفق مغرما ويتربص بكم الدوائر عليهم دائرة السوء والله سميع عليم. उन्हनि ॻोठाणनि में अहिड़ा बि माण्हू आहिनि जेकी अल्लाह जी वाट में जेकी कुझु ख़र्च कनि था तंहिंखे पाण ते चटी था सम्झनि ऐं तव्हांजे बारे में ज़माने जी गर्दिश जो था इंतज़ारु कनि, हालांकि बुराई जो चकर त ख़ुदि मथनि मढ़ियल आहे ऐं अल्लाह सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। ومن الأعراب من يؤمن بالله واليوم الآخر ويتخذ ما ينفق قربات عند الله وصلوات الرسول ألا إنها قربة لهم سيدخلهم الله في رحمته إن الله غفور رحيم. ऐं उन्हनि बदवियुनि में के माण्हू अहिड़ा बि आहिनि जिन जो अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आहे ऐं जेके कुझु ख़र्च कनि था उनखे अल्लाह खे वेझो थियण ऐं रसूल जूं दुआऊं खटण जो वसीलो था बणाइनि। हाओ इहो बेशक उन्हनि लाइ वेझड़ाई हासिल करण जो ज़रियो आहे ऐं अल्लाह ज़रूरु खेनि पंहिंजी रहमत में दाख़िल कंदो। अल्लाह बिला शक ॾाढो माफ़ कंदड़ ऐं रहम कंदड़ आहे। والسابقون الأولون من المهاجرين والأنصار والذين اتبعوهم بإحسان رضي الله عنهم ورضوا عنه وأعد لهم جنات تجري تحتها الأنهار خالدين فيها أبدا ذلك الفوز العظيم. उहे मुहाजिर ऐं अंसार जेकी अव्वल ईमान आणे सभिनी खां अॻिरा थिया हुआ ऐं पिणु उहे जेकी खाउन पोइ वधि में वधि सुहिणे नमूने में संदन रस्ते ते हलिया तिन खां अल्लाह राज़ी थियो ऐं हू अल्लाह खां राज़ी थिया। अल्लाह उन्हनि लाइ अहिड़ा बाग़ तयारु करे छॾिया आहिनि जिन जे हेठां वाहियूं पियूं वहंदियूं ऐं हू उन्हनि में हमेशह रहंदा। इहा ई तमामु वॾे दर्जे जी कामयाबी आहे। وممن حولكم من الأعراب منافقون ومن أهل المدينة
مردوا على النفاق لا تعلمهم نحن نعلمهم سنعذبهم مرتين ثم يردون إلى عذاب عظيم तव्हांजे आस पास जेकी ॻोठाणा रहनि था उन्हनि में केतिराई मुनाफ़िक आहिनि ऐं अहिड़ीअ तरह ख़ुदि मदीने जे रहाकुनि में बि मुनाफ़िक मौजूदु आहिनि जेकी मुनाफ़िकत ते संदरो ॿधी बीठा आहिनि। तूं उन्हनि खे नथो ॼाणी, असां था खेनि ॼाणूं, इजो था असां खेनि ॿीणी सज़ा ॾियूं, पोइ हू तमामु वॾी सज़ा लाइ वापसि आंदा वेंदा। وآخرون اعترفوا بذنوبهم خلطوا عملا صالحا وآخر سيئا عسى الله أن يتوب عليهم إن الله غفور رحيم ॿिया बि के माण्हू आहिनि जिन पंहिंजा गुनाह बासिया आहिनि, उन्हनि जा अमल गाॾियल साॾियल आहिनि, कुझु चङा अथनि त कुझु बुरा अथनि। थी सघे थो त अल्लाह मथनि महिरबान थिए, छो त हू माफ़ कंदड़ ऐं बाझ कंदड़ आहे। خذ من أموالهم صدقة تطهرهم وتزكيهم بها وصل عليهم إن صلاتك سكن لهم والله سميع عليم ऐं नबी तूं संदन मालनि मां सदको वठी खेनि पाक कर ऐं खेनि वधाए ऐं संदन हक़ में रहमत जी दुआ घुर, छो त तुंहिंजी दुआ उन्हनि लाइ आथत आहे। अल्लाह सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। ألم يعلموا أن الله هو يقبل التوبة عن عباده ويأخذ الصدقات وأن الله هو التواب الرحيم छा खेनि ख़बर न आहे त उहो त अल्लाह ई आहे जेको पंहिंजनि ॿारनि जी तौबा क़बूल कंदो आहे ऐं संदन ख़ैरातूं अघाईंदो आहे, ऐं पिणु उहो ई अल्लाह ॾाढो माफ़ कंदड़ ऐं रहीम आहे। وقل اعملوا فسيرى الله عملكم ورسوله والمؤمنون وستردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون ऐं नबी चवीन त तव्हां अमल करियो, पोइ अल्लाह संदसि रसूल ऐं मोमिन सभई तव्हांजा अमल ॾिसंदा, पोइ तव्हां उन ॾांहुं मोटाए आंदा वेंदव जेको लिकल तोड़े ज़ाहिर सभु कुझु ॼाणे थो, ऐं हू तव्हांखे ॿुधाईंदो त तव्हां छा छा कंदा रहिया आहियो। وآخرون مرجون لأمر الله إما يعذبهم وإما يتوب عليهم والله عليم حكيم के ॿिया माण्हू बि आहिनि जिन जो मामिलो अल्लाह जे हुक्म लाइ तरसायल आहे, पोइ वणेसि त सज़ा ॾियनि ऐं वणेसि त वराए महिर करेनि। अल्लाह सभु कुझु ॼाणे थो ऐं हू वॾो दानाव आहे। والذين اتخذوا مسجدا ضرارا وكفرا وتفريقا بين المؤمنين وإرصادا لمن حارب الله ورسوله من قبل وليحلفن إن أردنا إلا الحسنى والله يشهد إنهم لكاذبون वरी के ॿिया माण्हू बि आहिनि जिन हिकिड़ी मस्जिद ठाही आहे इन लाइ त नुक़सान पहुचाइनि ऐं कुफुर कनि ऐं मोमिननि में ॾफेड़ विझनि, ऐं उन ई माण्हूअ लाइ हिकिड़ो मोर्चो बणाइनि जेको अॻे ई अल्लाह ऐं संदसि रसूल सां जंग जोटे चुको आहे। हू ज़रूरु कसम खणी चवंदा त असांजी नियत त भलाई करण खां सवाइ ॿी का बि न हुई, पर अल्लाह शाहिद आहे त हू बिल्कुलु कूड़ा आहिनि। لا تقم فيه أبدا لمسجد أسس على التقوى من أول يوم أحق أن تقوم فيه رجال يحبون أن يتطهروا والله يحب المطهرين तूं उन्हीअ जाइ में कॾहिं बि न बीह जाए जेका मस्जिद पहिरें ॾींहुं ई तक़वा ते अॼी वई हुई। इहा ई उन ॻाल्हि जे वधीक लाइक़ु आहे त तूं उन में बीहीं। उन में अहिड़ा माण्हू आहिनि जेकी पाक रहणु पसंदि कंदा आहिनि ऐं अल्लाह खे पाकाई अख़्तियार करण वारा ई पसंदि आहिनि। أفمن أسس بنيانه على تقوى من الله ورضوان خير أم من أسس بنيانه على شفا جرف هار فانهار به في نار جهنم والله لا يهدي القوم الظالمين
तुंहिंजे ख़्याल में भलो माण्हू केरु आहे? उहो जंहिं पंहिंजी इमारत जो बुनियादु अल्लाह जे ख़ौफ़ ऐं संदसि रज़ा जे तलब ते रखियो, या उहो माण्हू जंहिं पंहिंजी इमारत जो बुनियादु खाईअ जे खाधल किनारे ते रखियो, जेका ड्रही उन ई अॾींदड़ सूधी धू वञी जहन्नुम जे बाहि में किरे। अहिड़नि ज़ालिम माण्हुनि खे अल्लाह कॾहिं बि सिधी वाट न वठाईंदो आहे। لا يزال بنيانهم الذي بنوا ريبة في قلوبهم إلا أن تقطع قلوبهم والله عليم حكيم। इहा इमारत जेका उन्हनि जोड़ी आहे, सा संदन दिलियुनि खे सदाईं ॿुॾतर में विझो रहंदी। बाक़ी संदन दिलियूं ई भॼी भोरा थी पवनि त ॿी ॻाल्हि आहे। अल्लाह निहायत बाख़बर ऐं दानाव आहे। إن الله اشترى من المؤمنين أنفسهم وأموالهم بأن لهم الجنة يقاتلون في سبيل الله فيقتلون ويقتلون وعدا عليه حقا في التوراة والإنجيل والقرآن ومن أوفى بعهده من الله فاستبشروا ببيعكم الذي بايعتم به وذلك هو الفوز العظيم। हक़ीक़त में त अल्लाह मोमिननि खां संदन जानियूं ऐं संदन माल जन्नत जे एवज़ ख़रीद करे वरिता आहिनि। हू अल्लाह जी वाट में विढ़नि था, पोइ मारीनि था ऐं मरनि था। साणनि कयल वाइदो पालण जो अल्लाह पाण ते ज़िम्मो खंयो आहे। तौरात ऐं इंजील ऐं क़ुरान में ऐं केरु आहे अल्लाह खां वधीक पंहिंजे वाइदे खे पालण में। पोइ ख़ुशियूं मल्हायो इन ई सौदे ते जेको तव्हां अल्लाह सां करे छॾियो आहे। इहा ई त सभ खां वॾी कामयाबी आहे। التائبون العابدون الحامدون السائحون الراكعون الساجدون الآمرون بالمعروف والناهون عن المنكر والحافظون لحدود الله وبشر المؤمنين। अल्लाह ॾांहुं वरी वरी मोटी अचण वारा, संदसि इबादत करण वारा, संदसि साराह जा गुण ॻाइण वारा, अल्लाह जी राह में सफ़र कंदड़, संदसि आॾो रुकू ऐं सजदा करण वारा, नेकीअ जो हुकुम करण वारा, बुराईअ खां रोकण वारा ऐं अल्लाह जे हदुनि जी हिफ़ाज़त करण वारा। ऐं ऐं नबी उन्हनि मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾेई छॾ। ما كان للنبي والذين آمنوا أن يستغفروا للمشركين ولو كانوا أولي قربى من بعد ما تبين لهم أنهم أصحاب الجحيم। नबीअ खे ऐं जिन ईमान आंदो आहे, उन्हनि खे इहा ॻाल्हि नथी सूहे त हू मुशरिकनि लाइ बख़्शिश जी दुआ घुरनि, खणी हू संदन वेझा अज़ीज़ ई छो न हुजनि, जॾहिं जो मथनि इहा ॻाल्हि खुली ज़ाहिर थी पई आहे त हू जहन्नुम जा हक़दार आहिनि। وما كان استغفار إبراهيم لأبيه إلا عن موعدة وعدها إياه فلما تبين له أنه عدو لله تبرأ منه إن إبراهيم لأواه حليم। इब्राहिम जो पंहिंजे पीउ लाइ बख़्शिश जी दुआ घुरी हुई, सोरगो इन्हीअ करे जो हुन साणसि वाइदो कयो हो। पर पोइ जॾहिं मथियुसि इहा ॻाल्हि खुली ज़ाहिर थी पई त संदसि पीउ अल्लाह जो दुश्मन आहे, त हू खांसि बेज़ार थी वियो। सची ॻाल्हि इहा आहे त इब्राहिम ॾाढो दिलि जो नरम ऐं बुर्दबार हो। وما كان الله ليضل قوما بعد إذ هداهم حتى يبين لهم ما يتقون إن الله بكل شيء عليم। अल्लाह जी इहा रीत न आहे त माण्हुनि खे हिदायत ॾियण खां पोइ वरी गुमराहीअ में विझे, जेसीं ताईं जो खेनि साफ़ खोले न ॿुधाए त खेनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि खां बचणु खपे। दर हक़ीक़त अल्लाह खे हर शइ जो इल्मु आहे। إن الله له ملك السماوات والأرض يحيي ويميت وما لكم من دون الله من ولي ولا نصير। ऐं इहा बि हक़ीक़त आहे त आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जी ई आहे। जियारण ऐं मारण संदसि ई हथ में आहे
ऐं तव्हांजो को बि मददगार ऐं वाहरु अहिड़ो कोन्हे जेको तव्हांखे खांउस बचाए सघे। لقد تاب الله على النبي والمهاجرين والأنصار الذين اتبعوه في ساعة العسرة من بعد ما كاد يزيغ قلوب فريق منهم ثم تاب عليهم إنه بهم رؤوف رحيم। अल्लाह माफ़ करे छॾियो नबीअ खे ऐं उन्हनि मुहाजिरनि ऐं अंसारनि खे जिन ॾाढे ॾुखे वक़्त में नबीअ जो साथ ॾिनो, जेतोणीकि उन्हनि मां कुझु माण्हुनि जूं दिलियूं अॻ में ॾिंगाईअ में पवण खे वेझो थियूं हुयूं। अल्लाह खेनि माफ़ करे छॾियो, बेशक हू उन्हनि माण्हुनि ते ॾाढो शफ़ीक़ ऐं महिरबान आहे। وعلى الثلاثة الذين خلفوا حتى إذا ضاقت عليهم الأرض بما رحبت وضاقت عليهم أنفسهم وظنوا أن لا ملجأ من الله إلا إليه ثم تاب عليهم ليتوبوا إن الله هو التواب الرحيم। ऐं उन्हनि टिन्ही खे माफ़ करे छॾियाई जिन जे मामले खे पुठिते रखियो वियो हो, जॾहिं जो ज़मीन एॾी कुशादी हूंदे बि मथनि तंग थी पई ऐं हू पंहिंजो पाण ते भार थी पिया ऐं अंदाज़ो थी वियुनि त अल्लाह खां बचण जी वाह संदसि रहमत खां सवाइ ॿी का बि कान्हे, त अल्लाह बि पंहिंजी महिर करे ॾांहुं वरियो तां त हू मोटी अचनि। बेशक हू ॾाढो माफ़ कंदड़ ऐं रहीम आहे। يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين। ऐं ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं सचनि माण्हुनि जो साथ ॾियो। ما كان لأهل المدينة ومن حولهم من الأعراب أن يتخلفوا عن رسول الله ولا يرغبوا بأنفسهم عن نفسه ذلك بأنهم لا يصيبهم ظمأ ولا نصب ولا مخمصة في سبيل الله ولا يطؤون موطئا يغيظ الكفار ولا ينالون من عدو نيلا إلا كتب لهم به عمل صالح إن الله لا يضيع أجر المحسنين। मदीने वारनि ऐं आस पास जे ॻोठाणनि खे इहा ॻाल्हि न जुॻाईंदी हुई त हू अल्लाह जे रसूल खे छॾे घर में वेठा रहनि ऐं खेसि छॾे पंहिंजनि नफ़्सनि जे पुठियां लॻल रहनि, छो जो ईअं त थियणो ई नाहे जो हू अल्लाह जी वाट में उञ ऐं बुख ऐं बदनी महिनत जी तकलीफ़ बि सहनि ऐं हक़ जे मुनकरनि खे जेका वाट कावड़ाए थी उन ते विख बि वधाइनि ऐं कंहिं दुश्मन खां को इंतकाम बि वठनि ऐं पोइ बि उन जे एवज़ संदन हक़ में को अमल सालिह न लिखियो वञे। बेशक अल्लाह वटि नेकीअ में अॻिरो थींदड़नि जो अजुर ज़ाया न कयो वेंदो आहे। ولا ينفقون نفقة صغيرة ولا كبيرة ولا يقطعون واديا إلا كتب لهم ليجزيهم الله أحسن ما كانوا يعملون। अहिड़ीअ तरह ईअं बि कॾहिं न थींदो त हू थोरो या घणो को ख़र्च बि सिर ते सहनि ऐं को मैदान बि झाॻियनि ऐं संदन हक़ में इहो न लिखियो वञे तां त अल्लाह संदन उन जे सुठे कारनामे जो बदिलो खेनि अता करे। وما كان المؤمنون لينفروا كافة فلولا نفر من كل فرقة منهم طائفة ليتفقهوا في الدين ولينذروا قومهم إذا رجعوا إليهم لعلهم يحذرون। ऐं इहो को तमामु ज़रूरी न हो त मोमिन समूराई निकिरी पवनि हा, पर ईअं छो न थियो त उन्हनि जी आबादीअ जे हर हिसे मां कुझु माण्हू निकिरी अचनि हा ऐं दीन जे सम्झण जी लियाकत हासिल कनि हा ऐं वापसि वञी पंहिंजे इलाइक़े जे माण्हुनि खे ख़बरदार कनि हा त मन ईअं हू पासो कनि हा। يا أيها الذين آمنوا قاتلوا الذين يلونكم من الكفار وليجدوا فيكم غلظة واعلموا أن الله مع المتقين। ऐं ईमान वारो जंग करियो उन्हनि हक़ जे मुनकरनि सां जेके तव्हांजे भर में आहिनि
ऐं ईअं पिणु थिए त हू तव्हां मंझि सख़्ती ॾिसनि ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह परहेज़गारनि सां गॾु आहे। وإذا ما أنزلت سورة فمنهم من يقول أيكم زادته هذه إيمانا فأما الذين آمنوا فزادتهم إيمانا وهم يستبشرون जॾहिं का नई सूरत नाज़िल थिए थी त उन्हनि मां माण्हू पुछनि था त ॿुधायो तव्हां मां कंहिंजे ईमान में वाधारो थियो आहे। जिन माण्हुनि ईमान आंदो आहे उन्हनि जे ईमान में त सचपच वाधारो ई कयो आहे ऐं हू इन खां ख़ुशी था मल्हाइनि। وأما الذين في قلوبهم مرض فزادتهم رجسا إلى رجسهم وماتوا وهم كافرون बाक़ी जिन माण्हुनि जे दिलनि में बीमारी हुई उन्हनि जी अॻीं पलीतीअ ते हिकु वधीक पलीतीअ जो इज़ाफ़ो करे छॾियो ऐं हू मरण घड़ीअ ताईं कुफर में ई पियल रहिया। أولا يرون أنهم يفتنون في كل عام مرة أو مرتين ثم لا يتوبون ولا هم يذكرون छा इहे माण्हू ॾिसनि नथा त हर साल हिकु ॿ दफ़ो उहे आज़माइश में विधा वञनि था पर तॾहिं बि न की तौबा था कनि ऐं न को सबक़ ई था पिराइनि। وإذا ما أنزلت سورة نظر بعضهم إلى بعض هل يراكم من أحد ثم انصرفوا صرف الله قلوبهم بأنهم قوم لا يفقهون जॾहिं का सूरत नाज़िल थिए थी त ही माण्हू हिक ॿिए ॾांहुं ॾिसी अखियुनि सां पुछनि था त को ॾिसेव त नथो पोइ आहिस्ते खिसकी वञनि था। अल्लाह संदन दिलियूं फेराए छॾियूं आहिनि छो जो हू बेसमझ माण्हू आहिनि। لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم ॾिसो तव्हां वटि हिकिड़ो रसूल आयो आहे जेको ख़ुदि तव्हां मंझाई आहे। तव्हांजो नुक़सान में पवणु खेसि ॾाढो ॻरो थो लॻे। तव्हांजी भलाईअ लाइ ॾाढो फ़िक्रमंद आहे। मोमिननि लाइ शफ़ीक़ ऐं महिरबान आहे। فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم हाणे जे उहे माण्हू तोखां मुंहुं था मोड़े वञनि त ऐं नबी तूं चई छॾीनि त मूं लाइ त अल्लाह ई बसि आहे जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे। उन्हीअ ते ई मूं भरोसो कयो आहे ऐं उहो ई अर्श अज़ीम जो मालिक आहे।